छ आणि वास्तुक शांती होन के करतानी आज एको आनंदेर भरे माई वाट देखरे ते आणि ऊ लाट संपन्न न वे देता हाजरी लगाए हमारे आदरणीय माऊली महाराज। एनूर एक लाख लाख धन्यता दूचू आणि म सेवान सुरुवात करूचू। हो दीन दयाल दयानिधी, दीजिए सुमति ज्ञान। हंसराज बिराजिए, गुरु ईश्वर सिंह भगवान, गोपाल कृष्ण भगवान, संत शिवचरण महाराज। हो लाल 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 हो लाल सेवा लाल, लाल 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 सेवा लाल। लाल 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 हो लाल सेवा लाल। वा, वा। लाल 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 हो लाल सेवा लाल। ए राम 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 सीता राम। राम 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 हो राम सीता राम। लाल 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 हो लाल सेवा लाल। लाल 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 हो लाल सेवा लाल। ए ओ पेलो तो अवतार राजा हमरे रे घर। बोल, बोल। काई लीधो अवतार गोरूमा लायो नी रे रंग। लाल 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 हो लाल सेवा लाल। लाल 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 हो लाल सेवा लाल। ए ओ दुसरो अवतार लिया बापू ईश्वर। काई लीधो अवतार गोरूरो कीधो रे उद्धार। लाल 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 हो लाल सेवा लाल। लाल लाल हो लाल सेवा लाल। हो, हो, लाल लाल लाल। असो एक लाल जन्मो आणि पृथ्वीरो मोल वेगो जो ईश्वरसिंग बाबा समाजेर माई आये। तमाम देखे धर्म नीतिर माई ईश्वरसिंग बाबा तो राजनीतिम वसंतराव नाईक, समाजे मा दिल्लीर माई वसंतराव नाईक तो गल्लीम ईश्वरसिंग बाबा। जना दिल्लीर गादी वसंतराव नाईक संभाळो, जन गल्लो गल्लीर गादी ईश्वरसिंग बाबा संभाळो, जन समाजेनी वास्तुक शांती करी, भजन करो, कीर्तन करो। ईश्वरसिंग बाबा धर्मनीती जगायो आणि राजनीती वसंतराव नाईक जगायो। करतानी तमनेन हमनेन आत बेसेर संधी मळी, तमनेन हमनेन आत यूट्यूबे समोर आयेर संधी मळी। करतानी ईश्वरसिंग बाबा जर समाजेम नाव तो समाजेर दुर्दशा र। 1954 एर माई सभा लिदे वसंतराव नाईक, ईश्वरसिंग बापूर दोई आणि ओ सभार माई सर्वे किदे आणि 1954 ती समाज कतरा को लार छ जना ओ समाजेर सर्वे किदे आणि ओ खांदे धुरा लेतानी समाजेर काम किदे, जन समाजेन कळो की कत बेसेरो, कत उठेरो, रहन सहन काई छ। करतानी भजन कलागो। बापू रूप तारो रे सावळो, हरदेमा सपनेमा वसलुंगी वाळो रे। बोल, बोल। बापू रूप तारो रे सावळो, हरदेमा, हरदेमा वसलुंगी वाळो रे। रूप तारो रे सावळो, हरदेमा, हरदेमा वसलुंगी वाळो रे। ये वात का वी? अरे जना जना समाजेर माई हानीरी वात व, जना जना समाजेम दुर्दशार वात वेती ती, जन ओ दुर्दशा नष्ट करेर लाट ईश्वरसिंग बाबा लायतो, आणि उ नष्ट करेर लाट शिवचरण बापूजी आये, जन तमनेन हमनेन कळो, पण तम हम किदे, एवढी ईश्वरसिंग बाबा क्यो, एवढी तुकोबाराया जू क्यो, की उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा। एवढी ईश्वरसिंग बापू केतनो, उठो, उठो मार गोरो, तम भजन हरिरो करो, सरे परिया काळ भमरो। जू तुकोबाराया आपण गाथार माई क्यो, जू जेवढी गाथा ईश्वरसिंग बापूजी आपण क्यो, उठो, उठो मार गोरो। जना पच हम ऊ गाथा वाचे, जन पच ओ गाथा वाचेवाळ शिवचरण सूरदास बोलोन दाळ चपातीवर पण खालो। जन वो वास्तवी शिवचरण सूरदास बापूर जे सानिध्येम आये आणि खादेनी, जना खादे माय बाप, जना लोक अमरगडेर वारी किदे आणि वारी करेवाळ लोक आज भी अशी वास्तु शांती रे। हमारे शेषराव भेनो एक वारी हुके दिनो कोनी अमरगडेर शिवरात्रेर, जना आज वास्तु शांतीन माऊलीर पाऊल पडो। तो जन के संत कृपा झाली, मारते फळे आली, ये वात वच करतानी कला। बापू रूप तारो रे। ए तारे माथे पर जटा, तारे माथे पर जटा, हातेम कपडा रे लोटा, घरे लगा दिनो तटा। बोलो राम, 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 बोलो बाबो, बोलो राम। बाल बच्चा नींदेम सोरे। आओ, तारे माथे पर जटा, तारे माथे पर जटा, हातेम कपडा रे लोटा, घरेन लगा दिनो तटा। असो कुण किदो समाजेर माई? बाल बच्चा निंदेम छोड़े वाळो, हरदेम सपनेम वस लुंगी वाळो। चालू विषय पर हमारे लीलाबाई राठोड, रेवाळ दयपळ खंदारे, एनूर सामुती 21 रुपया, कांताबाई लक्ष्मण चव्हाण, हमारे वहिनी सामुती 21 रुपया, शोभाबाई चव्हाण, रेवाळ खांबेवाडी 21 रुपया, सत्ताबाई शेषराव राठोड, हमार भेने सामुती, जे आज घरेर वास्तु शांती छ, ओनू सामुती 21 रुपया, राधाबाई भाऊराव चव्हाण, मार मातोश्री, एर सामुती 21 रुपया, वैदेही साऊंड सर्विस, संदीप चव्हाण, ये मार पुतण्या सामुती सुद्धा 21 रुपया आशीर्वाद छ। धन्यवाद छ भाईयो। करतानी कला, तारे पगेम खडाऊ। ए वा बाबा। तारे पगेम खडाऊ, चोटला हाटीर कढाऊ, दारू बोटीर चढाऊ। बोलो राम, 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 रघु बाबू रे राम। ओरे गोरू माई। ए वाळो, हर देवा, राम देवा, बरालो देवाळो राम। बापू रे। देवाळो, हर देवा, राम देवा, बरालो देवाळो राम। ए तारे पगेम खडाऊ। तारे पगेम खडाऊ, चोटला हाटीर कढाऊ, दारू बोटीर चढाऊ। बोलो राम, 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 रे लो बापू रे लो राम। ओरे गोरू माई देवाळो। हर देवा, राम देवा, बरालो देवाळो राम। हो, आसो सपनेमा हरदेम लुंगीवाळेर एक नाम येतो, पछ बापूजी कलाग, आई संधी सजा लो रे गोरो, पछ छेनी केरी हातेरो, जे संधी सजा लिदे, वो आज अमर छ। हमारे कृपापात्र शिष्य, हमारे मोठे वडील रामभाऊ महाराज, आणि वो संधी सजाय करन आज तमार हमार संपर्क छ। आणि वो जर हमनेन ई संधी घडान न लाते, तो हमनेन माऊली काई मालम रेवाळ। वो सानिध्यम लान हमेन बसारे, वो झाड हेट हमनेन बसारे, आणि वो झाडेन पाणी घालेर हमनेन के, जना वो झाडेर छेंडी हमा पर याच। करतानी जन ईश्वरसिंग बाबा जर समाजेम न आव किंवा वो आपण देखेर वात न कळ, तो ये वात घडेवाळ कोनी वेती। चालू विषय पर हमारे भेनोई येर वास्तु शांती छ, शेषराव पांडू राठोड, येनुर सामुतू 51 रुपया आशीर्वाद। नागोराव दिप्पा राठोड, हमारे नानक्या भेनोई सामुतू 21 रुपया आशीर्वाद आवच। आसारामजी राठोड, येनुर सामुतू 21 रुपया आशीर्वाद। लक्ष्मणजी पवार, ये भविष्य सामुतू 11 रुपया आशीर्वाद आवच। धन्यवाद छ भाईयो। शिल्लक बोलेवाळ कोनी, बोलेवाळ हमारे गुरुबंधु दत्ता महाराज छ, और बाद हमारे बोलेवाळ ओजी एक एक रेगे छ। करतानी गोरूम लीदो अवतार, हमारो बापू ईश्वर। गोरूम लीदो अवतार, मारो बापू ईश्वर। ए गोरूम लीदो अवतार रे। मारो बापू ईश्वर। गोरूम लीदो अवतार। वा, वा। मारो बापू ईश्वर। ए तुळसा याडी रे उदरी आयो। कुळी पवारेर। गोरूम लीदो अवतार, मारो बापू ईश्वर। वा भाई वा। गोरूम लीदो अवतार, मारो बापू ईश्वर। काई गोर समाजेमा बापू आयो। अन आधी मायान सोबत लायो। सेवालालेरो अवतार। ए चारी वडीती धुळी चेतरिया। काई बापू लिंबे पर बांधो झुपडिया। अवदसान कीदो दूरा। गोरूम लीदो अवतार, मारो बापू ईश्वर। काई चारी वडीती धुळी चेतरी, बापू लिंबे पर बांधो झुपडी। आज भी यो अमरगड जर तम हम गे, तो लिंबेर झाड हेट जर जान बेसगे, किंवा लिंबेर पालो एक आपण खालदे, तो अवदसा दूर वे जावच मायबाप। पण काई ताकत वे ओमा, किंवा ओ लिंबेन जर एक फेरो जर मार दिने, तो शरीरेमायर जे नष्ट जे वातावरण रच, एक पूर्ण इडा पिडा चल जावच। येन साक्षीदार जो अमरगडेर वारी करेवाळा लोक छ, आणि येन साक्षीदार हमारे साळेगामेवाळा तो छच, हमारे प्रकाश भायान मालम छ। और बाद असे घणे काही वात छ की बापू लिंबे पर बांधो झुपडी, चारी वडीती काई धुळी चेतरी, असे वातावरणेरे माई बापूजी एक काशी तीर्थ बनान गयो। ये चालू विषय पर हमारे मोठे बंधु लक्ष्मण गुरुजी, हमारे रामभाऊ महाराजेर मोठे सुपुत्र, हमारे भाई सामुती 51 रुपयार आशीर्वाद आवच। धन्यवाद छ भाईयो। करतानी कलाग बापूजी जर समाजेर माई न आव, तो भजन तो कळतोच कळतो। काही वात म्हणजे एक दादरा भजनेम छ, हम का छोड्या बाप दादारी धाटी। असे घणे काही भजन छ की तुकोबारायर गाथा आणि ईश्वरसिंग बाबार माथार गाथा, एक चमको जन उठो उठो मार गोरो एवढी क्यो, तुकोबाराय एवढी क्यो उठा जागे हरी आता। पण एकच पण गहन करेवाळ, जे जतन करेवाळ लोक, वो आज सानिध्येम छ, जो जतन किदे, वो आज अमर वेगे, आणि जे जतन कोनी किदे, वोनूर आज केतु आव कोनी। वरुम लीदो अवतार। गोर समाजेमा बापू आयो। आदि मायान काई सोबत लायो। सेवालालेरो अवतार। करतानी हमारे वास्तु शांति जे ठराये, हमारे भेनोई जो पत्रिका पर खाली माऊलीर नाम नाके आणि भजन करी केनी जु कोनी के लागो, येनोन बलायर, जे आपण स्पेशल कार्यक्रम लेर छ, ओनूर फोटो सहित आम पत्रिका नाके आणि याडी बापेरो फोटो पर नाको की का की आपुल्या हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। याडी बापेर पुण्याईन समोर लेनी कार्य किदो करता याडी बापेर नाम नाकनी किदो। नित कती कती देखाचा आम, घर रोव तारी याडी, काई रोवनी रे बाप, जन्म दिने आपणेन, ओ काई किदे पाप, ओ काई किदे पाप, जन्मेन याडी लाई, तारो पालनो हलाई, सोजो मारो राजा, हनु केतानी गीत गाई। आंगळी पकडन चालेरो शिकायो रे ऊ बाप। जन्म दिने आपणेन ऊ काई किदे पाप, ओ काई किदे पाप। असो हमार भेनोई ओनूर याडी बापेर फोटो पत्रिका नाको करतानी वाक्य ध्याने माये, ओनूर पुण्याईती, ओनूर सेवाज वसो किदो माय बाप करतानी वात घडी, अन ओ सेवामा हाजरी लगान, एक कराई ओ सेवान खंडित न वे देता, हाजरी लगातो तो सेवामा करतानी ये वात घडी, ओर बदल म ज्यादा बोल्या कोनी, 20 घडी बोल्या छु, कार्यक्रम रजा लूचू। रात दन मर मर तडकेम किदे ओ काम, साहेब विये छोरा सुख दिय रे हमेन, ऊ भूल गे रे ओनून, ऊ देव करिये माप, जन्म दिने आपणेन, ओ काई किदे पाप, ओ काई किदे पाप, ऊ फेडू उपकार तारो या जन्मेवाळे माता मावलेरो। ऊ फेडू उपकार तारो या जन्मेवाळे माता मावलेरो। ए 9 मिना उजी 9 दन, याडी पेटे वगाई र तोन, दूध पराई नाड़े रोरा, जन्मेवाळे माता मावलेरो। ऊ फेडू उपकार तारो या, जन्मेवाळे माता मावलेरो। ए ऊ फेडू उपकार तारो या, जन्मेवाळे माता मावलेरो। हो, हो, हो। काही वेगो, क्षमा मांगू छू। आणि तेर बाद हमारे सोपान।